ने दै छियै, वएह ने बड़का बला छै। इम्हर उम्हर करै छ, आँखा के सामने में ना त पीछा में केना? कुछ न करबै माँ जी। एकरा रख देबा? फेंक दियौ ने। अतक रख। ए ओने ठीक छै माँ जी, एते रह दियौ। माँ जी, 2 मिनट के हमरा समय दियौ के नहीं, 5 मिनट के। 5 मिनट के? हाँ माँ जी। आगे मैयो गे मैयो, जब 5 मिनट के एकरा समय देबा, अखनी सामने में देखियो, जोगी महात्मा के साथ जाय खातिर तैयार भए गेलै। हे गे। आ जो 5 मिनट के समय देबै, ई कोन गाम छी? बिशनपुर पार भए जेतै। नहीं माँ जी। नहीं भगवान? ना। तोरा हमरे कसम से भगवान नहीं। ठीक छै माँ जी। 5 मिनट में पता लग जेतै ई हमर बेटा छियै। पक्का लग जेतै माँ जी, अहाँ जाओ और आबू। आय। ठीक है, दे दिया 5 मिनट के मोहलत। हाँ माँ जी। हमरा तो डर है छै कहीं भागि जेबा। नहीं माँ जी, कत्ते ने जेबै। नहीं ने जेबा? जाओ ने। जाओ माँ जी, रास्ता साफ हिया। जाइ छियै हे, जाइ छियै। तऽ जाओ ने, तऽ ताकै छियै कथी लए? जाइ छियै। जाओ। बुढ़िया के डरो होइ छै कहीं भागि न जाए। जो हम देखबो। ए बेचारी। हाँ ये स्वामी जी। बेचारी। हे यो जोगी बाबा, एगो बात जानै छियै? कोन चीज? बाबा, हमरा बहुत दिन से हाथ को नहीं देख देलकै या बाबा यो, हमर कनिटा भाग भविष्य देख दिया बाबा। ई जोगी बाबा हाथ देखे वाला नहीं छियै। तब किछु खाय वाला? ए बेचारी। हाँ ये स्वामी जी। बिना गार्जियन के हाथ नहीं देखे छियै। हे ये जोगी बाबा। हाँ बेचारी। गार्जियन देखै छियै, लागै छै गाय माल तरह डंगबै लए भीड़ जाइ छै। बेचारी। हाँ जोगी बाबा। एहे तोरा दुआर पर एलिया, एक तऽ तू भिक्षो न ले देल बेचारी। हाँ। और आगा से तू रास्ता रोके छ। हे यो स्वामी जी। कने सुनो। हाँ। स्वामी जी यार ने कहिए। तब की कहा? ए बेचारी। हाँ। स्वामी जी कहबो ने, ई कोन गाम छियै जानै छ? बिशनपुर। बिशनपुर में खाली जादवे जी बसै छै। और आबू ग्रामीण पंजार बाबा के विजय भए गेल। जाओ, यहाँ सब खाना खाइयो। ए बेचारी। हाँ ये स्वामी जी। फिर कहलियन स्वामी जी ने कहिए। तब की कहबै? हमे कहे छौ तोरा बेचारी, बेचारी तोरा नहीं हम चिन्है छियो हे, नहीं तू हमरा चिन्है छ, फिर स्वामी जी बीच में कथी लए कहै छ? तब की कहम अहाँके, ओहो बता देबै तबे ने। जोगी जी कह, हम जोगी जी छियै। ठीक छै जोगी जी। ई की गलार में लटकेने छियै ढेंग? ई सरंगी छी। एक बेर लाबू ने बजबै ले। हे बेचारी। जोगी महात्मा से मजाक करबो हे, शराब दए देबो, जेल के भस्म भए जेबो। एहन शराब नहीं दिए जोगी बाबा। बेचारी। हाँ। हमरा से तोरा कुछो नहीं ने लेना देना छ। लेने देने तऽ ओना बहुत चीज छै, आ नहीं तऽ बाबा कुछ ने। ए बेचारी। हाँ ये जोगी जी। भिक्षा जब नहीं ले ले देलो हे, हमरा जाइयो लत दे। ए ये जोगी जी। हाँ। अहाँ असली जोगी छियै? हम असली जोगी छियै बेचारी हे। नहीं रहबै? ना। भागि जेबै? हाँ। ठीक छै, जाउ यौ। आहा अभागले जे चललो ये बाबू साहब गोरखपुरा करिया ये चललो चली भेली ये गोरखपुरा करियो रे बाबू साहब। हे भागले में चला रो बाबू साहब गोरखपुरा नगरिया हो भागलो। अगला बार मुंह में घुस जेतो माछी देखे। माँ जी यो बा किछु भए गेलै यौ। कन्या। हाँ माँ जी यो। पागल भऽ गेलै, की जवाब देबै बेटा? कन्या। हाँ माँ जी। आब तोरा मनिहारी घाट जाय पड़ता। से कथी ले? जात पात के कोनो अथी नहीं रहे छै। आइ ओहि जोगी महात्मा के ई धन कमंडल अपना शरीर से लटका लेल हा कन्या। हाँ। जोगी महात्मा 10 दुआरी होइ छै, कोन जात पात के धर गेलै, गुदरी पुरान लाबलकै और ओकरा उठा के अपना शरीर से लटका लेल हा। कथी ले जोगी महात्मा के दुख दै छै कन्या? माँ जी अहाँ एगो भजन गाबो माँ जी यो, हम माँ जी बजबै छी, देखै छी अपना दुनू गोटा के नीक लागै छै। आब की करबै? एगो गाबो ने। हमे भजन गाबै छियै? तब के हमे गाबै आ छी। ई जोगी महात्मा के धन कमंडल लटका लेल है तऽ तू जोगी भरि गेला? माँ जी बड़ बढ़िया लगतै, एक बेर गाबि के देखाबियौ ने। से बढ़िया लगे छै कि खराब? हे ओने के रख दे। ई कते छै थकल? आइ गंगा स्नान तरह करे पड़ता, जल्दी से ओने के रख दे। नहि माँ जी, एके बेर गाबो ने, एक बेर। हमे कहै छियै ओने देलकै, नहि सुनलकै। चुबेलू। आब हमरो जाय पड़तै गंगा स्नान। गली छुबे। एकदम छुबा गेलियै। ऐ आ कनिया बहुरिया के कोनो विश्वास नहीं। कहै छियै ओने के राखि दे कनिया। ई फेकल छै माँ जी, हो तऽ राखले छै ने। राखने रह। ए ओने के दान है, हे ओने के। आब की करते? कहिए ओने के दैले। तोहर कन्या के तऽ मने पर मन, मने पर मन बढ़ल छौ। ए हो मास्टर, ई कहानी जे पलटू दास के छै। पलटू दास की कहलकै जानै छी? की? कहलकै कि आइ काल्हि के कन्या उल्टे चलै छै, कभी पीछा राखल तऽ आगू में राखतौ। ए देखा ना। हाँ तऽ अरे ओने के राखि देले तऽ ई ने के देलकै। उल्टा राख देलको ने, तऽ पलटू दास कहलकै जे बाढ़ एलै रे बाढ़। हाँ हाँ। बाढ़ जानै छी ने? हाँ, हाँ। आ नदी में फुल पानी रहे तऽ बड़े रहल रहे, गड़ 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 करे रहे। आ वएह में एगो आदमी के गाय खुल के चलि गेलै रहे आ ओकर कनिया जे छै उल्टे चले रहे, जेना तोहर पुतोह चले छौ, बुझली ने? आ उ गाय के लंगड़ी पकड़ के वएह धारे में चल गेलै आ उ छोड़वा भूल गेलै मुखिया जी के मंत्र। कहलकै उल्टे बोले के चली है, गले भूल आ जो बीच धार में गेलै, कहलकै हे पलांगा मले, कहलकै हाँ, कहलकै कैस के पकड़ले रहियो लंगड़ी के, कहलकै हे वाला हम छोड़ लियो। वएह बात छै हमरा दुल्हन के। चल गेलै, राम राम करने चल गेलै। दुल्हन। हाँ माँ जी यो। हमर बात नहीं न मानै छै। ई जोगी महात्मा के अपन स्वामी बनाबै छै। हमर बात नहीं राखे छे, छोड़ दे ओहि जोगी महात्मा के संगत। माँ जी यो, अब यहाँ जोगी के ओर देख के देखियो माँ जी, अहाँ के बेटा लागे या कि ना? अब माँ जी यो देखो। कथी ले हमरा कहै छा भुलियाबै छा? जोगी महात्मा हमर बेटा नहीं छी। माँ जी, एकरा पूछियो माँ जी, दया भा में लहसुन के दाग या कि ना? ए हे जोगी, जोगी। हाँ माता जी। हमरा से छल करे छा? ए ए गे माता जी। बोला। ए गे, हमरा कोनो लहसुन के दाग नहीं है। न छा? नहीं माता जी। दामा भाग में? माता जी, एगे बच्चे में गिर लिए रहे माता जी, कट गेलै। एगे एगे कटल खटल के कहो लहसुन के दाग कहिए। कटल खटल के लहसुन के दाग नहीं है छे। माता जी, हमरा लहसुन के दाग नहीं है। सुने छ कन्या, तू हमरा भुलियाबै छा? माँ जी यो, छोड़ दे कन्या। ई जोगी बाबा बहुत छातर बाबा छै यो। आ। माँ जी, एना नहि हेतै माँ जी। तब केना? माँ जी, माँ जी, 2 मिनट के समय और हमरा के चाही। 2 मिनट के? हाँ माँ जी। आहा कन्या, 5 मिनट के समय हमरा मांगल कि तोरे बेटा पहचान करा दे छिया, आ ई जोगी महात्मा के धन कमंडल अपना शरीर से लटका लेला आ कहला कि 5 मिनट भाग ले। यहाँ छे 5 मिनट। माँ जी, धीरे धीरे कोनो चीज के कब्जा करे पड़े छै माँ जी। एक बार थोड़े भए जायत, एक बैग नहि होइ छै माँ जी। तो जोगी महात्मा नहीं छिया? नहि छियै माँ जी। हमरा 2 मिनट के समय दिअ ने। छियै नहि छियै, बाद में समझायब। 2 मिनट के? हाँ माँ जी। हमरा तऽ अन्हार लगे छै कन्या। कुछ देर में यौ तऽ भए जायत माँ जी। कन्या। हाँ। हमरा यार कोनो विश्वास नहीं छै। से की भेल? ई जोगी महात्मा के धन कमंडल अपना शरीर से लटका लेला 5 मिनट में आ कहै छै 2 मिनट के समय। कोनो बात नहीं ने छै। माँ जी, जे काम 5 मिनट में नहीं भेले यो, आ से 2 मिनट में भए जेतै, यहाँ गलत सोचिए। तब का मिनट में हेतै? माँ जी, कम से कम 2 मिनट दिअ ने, एके मिनट। 2 मिनट के समय? हाँ। ठीके छै कन्या, अबरी तऽ जयमा जयबे करबा, हाँ। लेकिन डेढ़िया के पर्दा पर से हम झाँकबा। ओते चलि जा, फेर ओते से घुरि के चलि आ। हाँ, एतने में भाजता है। हाँ माँ जी। ठीके छै। चल माँ जी। आता चालिए। ए समाज वाला, आता चलिए बोलिए। आहू तबन समाज। चलिए। स्वामी जी। बेचारी, तू तो हमर सरंगियो छिनिए लेल। ओ तऽ लिखले रहल अहाँके। बेचारी, आब हमरा खलियो जान त जायल दे। एक बेर हमर हाथ देख दिया बाबा, तब तऽ जायल दे दे। एक बेर कहलियो ने, हाथ यार नहीं देखे छियै। एक एक देख दिया ने। बेचारी, एहे ओते जोगी महात्मा से मजाक नहीं करैये। ठीक छै जो।